हमर अलग हवय पहिचान सतनामी समाज के, हमर अलग हवय पहिचान सतनामी समाज के, हमर अलग हवय पहिचान सतनामी समाज के, हमर अलग हवय पहिचान सतनामी समाज के। ए दे बाजत हवय जी डंका सतनाम के, हमला लेगे गा भैया शेर हिंदुस्तान के। ए दे बाजत हवय जी डंका सतनाम के, हमला लेगे गा भैया शेर हिंदुस्तान के। हमर अलग हवय पहिचान सतनामी समाज के, हमर अलग हवय पहिचान सतनामी समाज के, हमर अलग हवय पहिचान सतनामी समाज के, हमर अलग हवय पहिचान सतनामी समाज के। वीर बलिदानी गुरु बालक दास के इही रहिस जी कहना। जाति पाति ला दूर भगाबो, अंकुश मा लड़ना। सत्य अहिंसा अउ परमो धरम के डहर म हे हमला चलना। सत्य म हे हमला जीना जी, सत्य म हे हमला मरना। वीर बलिदानी गुरु बालक दास के इही रहिस जी कहना। जाति पाति ला दूर भगाबो, अंकुश मा लड़ना। सत्य अहिंसा अउ परमो धरम के डहर म हे हमला चलना। सत्य म हे हमला जीना जी, सत्य म हे हमला मरना, सत्य म हे हमला मरना। मैं तो बोली बोलंव गा भैया, सदा सतनाम के। मैं तो पूजा करंव गा भैया, जोड़ा जोड़ा घाम के। अब एती बर ला मैं नइ बोलंव, एती बर ला तुमन सब झन ला बोले ल परही ना। का बोले पता सब ला ना? नहीं पता? हमर अलग हवय पहिचान सतनामी समाज के। अइसने बोलना हे। चिल्लात हंव, मैं तो रोज चिल्लात हंव, लेकिन आप एक दिन चिल्ला के बोलो, ठीक है ना? थोड़ा सा कष्ट है। चलिए एक बार जोरदार ना, चलो। हमर अलग हवय पहिचान। इही जगह के बोलत हंव, पीछू वाला बर में ठंडा भाग जाही ना, अउ जेन जेन नइ बोलही, मैं नजर पड़ही ना, ओकर तीर मांग बोलवाहूं मैं। पक्का, जेन नइ बोलही, तेकर तीर मांग बोलवाहूं। चलो, हमर अलग हवय पहिचान, हमर अलग हवय पहिचान। तुमन ला का होगे दीदी, नइ बोलत हव तुमन ह? मैं बोले तुंहर तीर मांग बोलवाहूं के, है ना? एक अउ देखत हंव, ओकर बाद रियल में मैं तुंहर तीर मांग बोलवाहूं। काबर हम गुरु घासीदास बाबा के जयंती मनात हन, सतनामी कहे मा मोला कोई अफसोस नहीं है। मैं सतनामी हूँ तो सतनामी हूँ और गर्व से बोलता हूँ कि मैं सतनामी हूँ। अगर मर के सात बार भी अवतार लेके आऊँ तो आप लोगों का भाई और आप लोगों का बेटा बनकर आऊँ, ये मेरा जिंदगी की तमन्ना है। इसलिए कहता हूँ, हमर अलग हवय पहिचान। तैं कम बोलथस तो, हैं? मैं बोले रहे तुंहर तीर मा आके बोलवाहूं। अब मैं उतर गे हंव, अउ जेन नइ बोलथे तीर मा हूं मैं, पक्का, एकदम। चलो, अब नजर और तलाशी कोन नइ बोलथे ला। हमर अलग हवय पहिचान। वो खंभा मोधे तेने दाई नइ बोलत हे। ओइच ल बोलवाहूं मैं, पक्का एकदम, एकदम पक्का। देखो बोलवात हंव मैं। चल बोलबे ना, तैं बोलबे तो अगल बगल वाला सब बोलही, ठीक हे ना? चल, हमर अलग हवे पहिचान। एला बोलवान रखना पड़ही। ए बोलही त सब बोलही। चल, अच्छा से बोलबे, हमर अलग हवे पहिचान। सतनामी समाज के बस बोल, लजा मत दाई। नहीं बनाए। तब बगल वाले बहिनी बोल देन, ओकर सेती चल। हमर अलग हवय पहिचान। सतनामी समाज के। ताली एक जोरदार। क्या बात। अच्छा लगिस ना? अब एकर संगे संगे सब झन ला बोलना हे। पीछू डहर के हो ना, ठंडा उंडा नहीं लगे मोला। हाँ, शरीर पक गे पूरा ठंडा में। चलो। सहोदरा माता दाई पीछू में बैठे, देखो। पाँव परत हंव दाई। एक बार जोरदार ताली कर ले, चलो। अउ नहीं बोलही त एकर सेती महूं मैं, हाँ। चलो, अउ सहोदरा माता के बहिनी अत्ती बैठे पीछू में। सब झन बोला, ठीक ना? हमर अलग हवय पहिचान। कोनो कढ़ी उढ़ी खा का, का नहीं बोला? हैं? जोरदार, आपके आवाज कोटा ले चालू होके सीधा कुटेला धाम अउ कुटेला धाम से सीधा गिरौदपुरी धाम। चलो एक बार जोरदार। हमर अलग हवय पहिचान। साढ़ू हो, एकर संग तुहू मन हा, ठीक ना? हमर अलग हवय पहिचान। अउ थोकन मोला नाचे ल नहीं आवे, लेकिन ऐसे ऐसे थोड़ा सा, ठीक है? बस संग में यहाँ पे जितने भी सब, चलिए। तबला वाले भैया, ढोलक वाले, चलो। सब ला, मोर संग म ना, मुंह नहीं आना चला। गीत गाए वास्ते आथे थोड़ा सा। सब ला, दीदी मन ला, जेला नाचे नहीं, तेला सब ला ऐसे ऐसे करना है हाथ में। चलो, एक बार, जोरदार। हमर अलग हवय पहिचान, सतनामी समाज के। हमर अलग हवय पहिचान, सतनामी समाज के। रोक, रोक, रोक। एमन ताल ला बेताल होथे। मोर साथे साथ ऐसे ऐसे करना है सब ला। अभी ते दाई बस अच्छा करिस, दोनों हाथ ऐसे ऐसे करके। ठीक है ना? अपन अपन जगह में चलो। अच्छा से। हमर अलग हवय पहिचान। अउ म्यूजिक के साथ में, ठीक है? चलिए। अउ जेन ह ज्यादा खुशी में गर्व से बोलही ना, वो अपन अपन जगह में थोड़ा नाच दिए। चलो जोरदार। हमर अलग हवय पहिचान सतनामी समाज के। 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 ये तो हो गे। हम का चीज के जयंती मनाथन? बाबा जी के ना। तो एक दिन सतनामी तो सतनाम वो सबके साथ, ठीक है ना? जय सतनाम, जय सतनाम। अब मैं बोलूं तो इसने बोलो, मन से बोलो दीदी।